सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नया साल पर मंदिर के साथे दोसर धर्म स्थल पर भी उमड़ल भीड़। सभे लोग के मन में इहे कामना हल कि कोरोना जेते जल्दी होवे भागे, बाकी लोग कोरोना से बचे लेल कोई ख्याल न रखलन। लाइन में सब एक दूसरा से सट सट के खड़ हलन। आज देश के अलगे अलगे हिस्सा में कोरोना वैक्सीन के होए मॉक ड्रिल। अपन देश में ऑक्सफोर्ड के टीका कोविशील्ड के होए इस्तेमाल, ऐसा पूरा उम्मीद है। एकरा दोसर टीका से रखना आसान है, साथे साथे एकर दाम भी दोसर टीका से कम है। देश के 6 गो शहर में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शुरू कैलन लाइट हाउस योजना। एकरा तहत पूरा देश में 1000 मकान बनावल जायत। ई बच्छर पश्चिम बंगाल, तमिलनाडु, केरल, आसाम के साथे साथे केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर और पुडुचेरी में चुनाव होए। केरल के एगो आनंदी वली जौन पहले ब्लॉक ऑफिस में झाड़ू बहाड़ू के काम करा हलन, पंचायत चुनाव जीत के वही ब्लॉक में प्रमुख बन गेलन। ऐसा मातृशक्ति के सलाम है। दिसंबर महीना में जीएसटी बनौलक नया रिकॉर्ड, संग्रह 1.15 करोड़ के पार हो गए। जिला अस्पताल के कैंटीन अब जीविका दीदी के हाथ में दिल जाए, सरकार के ऐसा निर्णय है और कैकन जगह पर ये काम हो भी रहा है। सभे सरकारी स्कूल में 9वां से लेके 12वां तक के लइकन के भेटाए मुफ्त में मास्क। मध्य प्रदेश में शिवराज मंत्रिमंडल के विस्तार 3 जनवरी के करल जा सका है। कोहरा के चलते उत्तर प्रदेश के बागपत में 18 गो गाड़ी एक दूसरा से टकरा गया। लाल चीटी के चटनी कोरोना के इलाज में हो सका है कारगर। बिहार में मैट्रिक और इंटर के बोर्ड परीक्षा में प्रश्न के अब दोगुना विकल्प रहा। ऑस्ट्रेलिया मूल निवासी सभे के सम्मान देवे लेल ऑस्ट्रेलिया के राष्ट्रगान में कैल गेल फेरबदल। For we are young and free के जगह पर for we are one and free कर देवल गेल। भारत संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद के 2 बच्छर लेल अस्थायी सदस्य बन गेलक। भारत ब्रिटेन के बीच 8 जनवरी से शुरू हुए उड़ान। न्यूयॉर्क के मैन हॉक शहर में साइकिल सवार युवा सभे बड़ी मचौलन उत्पाद, कैकन गाड़ी के शीशा तोड़ दिलन। नया साल में फ्रांस में उत्पाती सभे 30 गो कार में आग लगा दिलन। H-1B visa पर अमेरिका 1 बच्छर लेल आउ प्रतिबंध लगा दिलक। ब्रिटेन से गया जी लौटल 11 आदमी में से 5 गो के रिपोर्ट नेगेटिव पावल गए है। दक्षिण बिहार ग्रामीण बैंक अपन 3रा स्थापना दिवस के अवसर पर रक्तदान शिविर के आयोजन करलक। टेकारी प्रखंड के सिमुआरा स्कूल में बिना अनुमति के चल रहा हल नया साल पर नाच गाना, पुलिस कैलक छापेमारी। और अब कुछ खेल के समाचार। भारत ऑस्ट्रेलिया के बीच खेले जाए वाला 3रा टेस्ट मैच में चेतेश्वर पुजारा के जगह पर रोहित शर्मा होतन उप कप्तान। 3रा टेस्ट में उमेश यादव के जगह पर नटराजन और सम्मी के जगह पर शार्दुल ठाकुर भारत के तरफ से बॉलिंग करतन। मशहूर क्रिकेटर क्रिस गिल कहलका है कि अभी वो रिटायर न होता, 45 बच्छर तक खेलता क्रिकेट। इंडियन सुपर लीग में आज केरल के मुकाबला मुंबई से हुए। जहां तक मौसम के सवाल है, 1 जनवरी पर दिल्ली में तो 55 बच्छर के रिकॉर्ड टूट गया। 1 जनवरी के वहां के तापमान 1.1 डिग्री तक पहुंच गया। मौसम विभाग सूचना दिलका है कि 3 से 6 जनवरी के बीच उत्तर भारत में वर्षा हो सके है, माने कनकन्नी अभी बढ़त। कनकन्नी से बचथिन, कोरोना से बचे रहे मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन और चली चले एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।